दुख सां बि निभायोसीं, सुख सां बि निभायोसीं, बस प्यार असां वरतो ऐं प्यार विरायोसीं। अस्सलाम वालेकुम दोस्तो, प्रोग्राम सरनिसरिया पांध में भिरंडियारो कच्छ भुज इंडिया खां सलाह रायसी ऐं ॻोठ केरा कच्छ भुज खां शरीफ़ भियां जो इंतखाब सैयद गफूर शाह तकवीअ जो ही बेहतरीन गज़ल। दुख सां बि निभायोसीं, सुख सां बि निभायोसीं, बस प्यार असां वरतो ऐं प्यार विरायोसीं। जे वक़्त असां ॼातो दस्तूर ज़माने जो, कुझु ॾेई ज़माने खे कुझु पाण विरायोसीं। गुज़रियो आहे सॼो जीवन खिलंदे खिलाईंदे मुर्कनि में, असां मेड़े लुड़कनि खे लिकायोसीं। बेदर्द ज़माने में रहंदे बि असां यारो मोहतात रहण पंहिंजो दस्तूर बनायोसीं। जाॻियो आहे जॾहिं जीअ में अहसास जियापे जो, उॾरी न पवे अख में कख सां न फिटायोसीं। मज़लूम अॻियां हर हथ जोड़ कई आहे, जाबिर जे अॻियां लेकिन सिर खे न झुकायोसीं। हिन राह मोहब्बत जा थी राही ज़माने खां, छा न कयो हासिल, छा न विञायोसीं। गीतनि में असां तकवी तहरीर करे हथ सां, गीतनि में असां तकवी तहरीर करे हथ सां, अंदर जो सॼो अहवाल खोले ॿुधायोसीं। दुख सां बि निभायोसीं, सुख सां बि निभायोसीं, बस प्यार असां वरतो ऐं प्यार विरायोसीं।